नाज़िर सिंध के नौजवाननि लाइ ख़ुशख़बरी है तो पाकिस्तान क्रिकेट बोर्ड सिंध प्रीमियर लीग लाइ इजाज़त ॾेई छॾी आहे, जंहिं लाइ NOC पिणु जारी कई वई आहे। अॻूणे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह PCB चेयरमैन ज़का अशरफ सां मुलाक़ात कई, जंहिं दौरान PCB हेड ऑफिस में काफ़ी ॾींहं खां रुकियल NOC जारी कई वई आहे। मुलाक़ात में सदर SPL आरिफ मलिक, PCB के डायरेक्टर डोमेस्टिक नदीम खान ऐं PCB के ॿियनि उहिदेदारनि शिरकत कई। उन मौक़े ते नासिर हुसैन शाह जो त सिंध प्रीमियर लीग जो इनेकाद PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे वीज़न मुताबिक़ थी रहियो आहे। इन लीग ज़रिए न रुगो सिंध जी क्रिकेट टैलेंट पर सिंध जी सकाफ़त खे बि नुमाया अंदाज़ में उजागर कयो वेंदो, जीअं न रुगो सिंध पर पाकिस्तान जी ख़ूबसूरती ऐं उन जो कल्चर भरपूर अंदाज़ में दुनिया जे साम्हूं पेश थी सघे। PCB चेयरमैन ज़का अशरफ जो चवणु हो त SPL जे कामयाब इनेकाद सां यकीनी तौर ते सिंध जे रांदियुनि जी तारीख़ में हिकु नए बाब जो इज़ाफ़ो थींदो। PCB मुस्तक़बिल में बि हिन लीग जी कामयाबी लाइ हर मुमकिन किरदारु अदा कंदो रहंदो। नाज़रीन, अहम ख़बर हिकु भेरो ॿीहर अव्हांखे ॾियूं पिया त सिंध जे नौजवाननि लाइ ख़ुशख़बरी आहे त पाकिस्तान क्रिकेट बोर्ड सिंध प्रीमियर लीग लाइ इजाज़त ॾेई छॾी आहे, जंहिं लाइ NOC पिणु जारी कई वई आहे। अॻूणे सूबाई वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह PCB चेयरमैन ज़का अशरफ सां मुलाक़ात कई, जंहिं दौरान PCB हेड ऑफिस में काफ़ी ॾींहं खां रुकियल NOC जारी कई वई आहे। मुलाक़ात में सदर SPL आरिफ मलिक, PCB के डायरेक्टर डोमेस्टिक नदीम खान ऐं PCB के ॿियनि उहिदेदारनि शिरकत कई। उन मौक़े ते नासिर हुसैन शाह जो त सिंध प्रीमियर लीग जो इनेकाद PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे वीज़न मुताबिक़ थी रहियो आहे। इन लीग ज़रिए न रुगो सिंध जी क्रिकेट टैलेंट पर सिंध जी सकाफ़त खे बि नुमाया अंदाज़ में उजागर कयो वेंदो, जीअं न रुगो सिंध पर पाकिस्तान जी ख़ूबसूरती ऐं इन जो कल्चर भरपूर अंदाज़ में दुनिया जे साम्हूं पेश थी सघे। PCB चेयरमैन ज़का अशरफ जो चवणु हो त SPL जे कामयाब इनेकाद सां यकीनी तौर ते सिंध जी रांदियुनि जी तारीख़ में हिकु नए बाब जो इज़ाफ़ो थींदो। PCB मुस्तक़बिल में बि हिन लीग जी कामयाबी लाइ हर मुमकिन किरदारु अदा कंदो रहंदो।